की रे मिता की हाल छै रे? ठीक छै, अपन कह। अरे अपनो ठीके छै। कहलियो की रे एगो छौरी छै अच्छा जे तोरा से बड़ प्रेम करे छौ। तो हम की करिए रे? त कहलियो ब्याह के ले ना। अच्छा के छे रे? यादर करबो तोरा फादर के यादर करबो तोरा मदर के कदर रे तोरा फादर के यादर करबो तोरा मदर के कदर रे तोरा फादर के यादर करबो। फैशन जुग के कनिया ई छोरी हमरा से देखे में बढ़िया छै छोरी करते दिन रात झगड़ रे तोरा फादर के यादर तोरा फादर के यादर करबो तोरा मदर के कदर रे तोरा फादर के यादर करबो तोरा मदर के कदर रे तोरा फादर के यादर करबो। विश्वास कर। हमरा तो तोरा बिना जात नहीं रहल। चल हट रे छोरा करते न टहल ये कोटा कहल हमरा तो तोरा बिना जात नहीं रहल। हे रे नया जमाना के बात छै झर कर अखन तो ठीक छै बात में गड़बड़ करते लबर रे तोरा फादर के यादर करबो तोरा फादर के यादर करबो तोरा मदर के कदर रे तोरा फादर के यादर करबो तोरा मदर के कदर रे तोरा फादर के यादर करबो। स्टाइल घर में सुमन सोना घाटे छै दाइल चल झट्टी होरे हे रे हाथ मोबाइल ई स्टाइल घर में सुमन सोना घाटे छै दाइल हो सुन रे के सब कहो गिरमलिया ई छोरी गोर छै हम छी कलिया कनिया खोजबै ओदर रे तोरा फादर के यादर करबो तोरा फादर के यादर करबो तोरा मदर के कदर रे तोरा फादर के यादर करबो तोरा